वाह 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 गाना तो तार सुन के दिल दरिया हो गई। एकरे के हमनी के भोजपुरी में कहिला जा कि मन गदगद हो गई। गीत गावत रे कहत रे कि लक्ष्मण बबुआ हाय देखो एगो गीत दे तनी धन हरे तहार गीत कहल बा कि जे पसीजबे ना करी त निहोरा कौना काम के, जे पसीजबे ना करी त निहोरा कौना काम के, आ जेकरा सुहाग के लाजे नहीं खे त सिनहोरा कौना काम के। आँख तो आँख होलोर गिरबे करी आ जब रात भइल बा तो भोर होइबे करी। ऐठ के मत चलो, ऐठ के मत चलो ना तो टूट जाई, आ टक टक ताकत रह जाइब गाड़ी तले छूट जाई। जेकरा से लइका ना छुपाइल उ कोरा कौना काम के, आ जब कजरी ना गवाइल तो हिलोरा कौना काम के। वाह भाई वाह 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 वाह। देखी गीत एगो कैसन जाता। एगो बिरहीन अपना पति के वियोग में टेलीफोन करत रे, लेकिन पियावा का करब ऐसन नौकरिए है, प्रदेश में गइल बाड़े, टेलीफोन लगावत तारी बलमुआ भेरे। ए राजा जी रउआ कहनी के हम आइब, लेकिन हम असरा ताकते रह गईनी, अभी तले रउआ ना आईनी। बताई एह चूल्ही के दुआरी के हाल का होई। एने हम भभरी पकावत तनी रात भर असही रह जाता नी बसिया जाता। कहत रे कि कह तरीका हो रो तरिया कह तरी खिराउर नौकरी ना हमारा, ए राजा जी हमार राउर नौकरी पसंद नहीं खे पड़त, रिजाइन मार के रउआ भले चलाई। खिराउर नौकरी ना हमारा अरे पसंद पड़ता। ए राजा हो आजा, अरे मारी के रिजाइन बड़ा मन करता। हो आजा ए राजा मारी के रिजाइन बड़ा मन करता। राजा जी का करब ऐसने बुझाता। खिराउर नौकरी ना हमारा पसंद पड़ता। खिया जा अरे राजा हमारी के रिजाइन बड़ा मन करता। हो आजा मारी के रिजाइन बड़ा मन करता। जय हो कहली कि राजा जी रउआ तो चानी काटतानी, लेकिन हमार कौन दासा होता।
केकर साधना हो कि ओकर पियावा घर ही रहीते कैसे आज हमने के किशोर भैया आज जाए आइल बनी का हो जेकर पति परदेश होखे पुरवैया हवा बहुत होखे पलंग पर अकेले होखे तो ओकरा कैसन लागे कह तरीका हो उहे बाबा कि अपने तो बहरा में काटता रचानी आहा चढ़ली जवानी भइल बिया पानी पानी तरीका कि अपने तो बहरा में काटता रचानी चढ़ली जवानी भइल बिया पानी पानी राजा जी कि हमारा बिरहा के आग में कि हमारा बिरहा के आग में बदन जरता जब सतावता तो रउए याद आवता नहीं ई बताई कि अगर महीना ना मिलल होखे तो केहू से लेयो देखे आ जाए कि हमारा बिरहा के आग में कि हमारा बिरहा के आग में बदन जरता खिया जा अरे मारी के रिजाइन बड़ा मन करता हो आजा बड़ा मन करता तरीका कि बताई रहुआ नहीं खे तो हमारा कोनो परबो करे के मन नहीं खे कर कह तरीका तहरा बिना मन नहीं करे के कोनो परब तू ही नहीं रहब तो जी के का करब तहरा बिना नीक नहीं लागे कोनो परब तू ही नहीं रहब तो जी के का करब कह तरीका खिकली रहे फुला के ए राजा जी कली तो रहले रहे कली रहे फुला के सुमन झरता खिया जा अरे मारी के रिजाई बड़ा मन करता हो आजा जाओ
बड़ा मन करता आजा। कहली कि खाली रउआ भीरी रहती तो हमार सब दुख बुझाइत कि भले हम गर्दन में नारियल के रस्सी बांध के रह जाती। रउआ हमारा रुपया से काम नहीं है, घरे रउआ चलाई। कह तरीका हो अरुण बिहारी नहीं कुछ के दुख बा, रउआ रहती घर में खाली एक रे भूखबा। अरुण बिहारी खाली यही बात के दुखबा, रउआ रहती घर में खाली अतने के भूखबा। कहली का हो खिल छुमन सैया राउर बहाना ना, का बहाना करब खिल छुमन सैया राउर बहाना ना पसंद पड़ता। खिया जा ए राजा अरे मारी के रिजाइन बड़ा मन करता हो आजा। ए आजा मारी के रिजाइन बड़ा मन करता। राउर नौकरी ना हमारा पसंद पड़ता, राउर नौकरी ना हमारा पसंद पड़ता। आजा मारी के रिजाइन बड़ा मन करता हो आजा मारी के रिजाइन बड़ा मन करता। आजा मारी के रिजाइन बड़ा मन करता। आजा मारी के रिजाइन बड़ा मन करता हो आजा मारी के रिजाइन बड़ा मन करता। आई सुदर्शन भैया गीत तो सभे गावला, गीत के तनी जोड़ा लगाई।